बड़ा हल्ला कइले बा हमार नखी हम थोड़ा बहुत गइले बानी ओकरा में हमार बड़ भैया खेसारी लाल यादव भैया के गाना है ओमे थोड़ा बहुत गइले बानी हम कि नहीं हर में रहलू टूटी डिहरी अरे ससुरवा में गोटैलू जान त लागे सैये के बेलल रोटी खइलू पहिले से ज्यादा लगिले चॉकलेटी सुना दुइये महीना में बनल बापेटी लइका कहता कि सबसे तार बियाह भइल बा तू हट है नहीं आ कि जब से तार बियाह भइल बा पहले तू हइसे रहलू अब तू हइसन हो गइल बड़ी ते में का राज है लइकी कहतिया कि पहले से ज्यादा लगिले चॉकलेटी सुना दुइये महीना में बनल बापेटी नहीं हर में रहलू टूटी डिहरी ससुरवा में गोटैलू भाई हर में रहलू टूटी डिहरी ससुरवा में गोटैलू लागे सैये के बेलन रोटी खइलू लागे पहले से ज्यादा लगिले चॉकलेटी सुना दुइये महीना में बनल बापेटी। हाँ भी देखिए कि तू जान हो अहिरान के जान हो है तुम्हारा ध्यान किधर है सारे अहिरान तो इधर है अब सुनिए कि नहीं हर में रहलू टूटी डिहरी अरे ससुरवा में गोटैलू वैसा डांस करिएगा कि किसी को दिक्कत नहीं होना चाहिए कैसे कि ये बबुआ के खुश करके जइबू ना त बलिया में दोबारा फिर अइबू ना त लागे सैये के बेलन रोटी खइलू त लागे सैये के बेलन रोटी खइलू लइका का कहता कि गुलू गुलू गाल तोहर अरे हट हट तोर गुलू गुलू ना हो आओ कि कहवन विटामिन तोहर अरे पियौनु हो अरे ऊ ना पियो अंतरा बगल वाले पियो आगे वाले हाँ कि कहवन विटामिन तोहर पियौनु हो पियले बड़े
सेवा सेवा तानी लागे जब के लू हो कैले बड़े लड़की बिया हो गई तो अपना लवर के तो नाम ना ले तो अपना पति के बारे में कहतरी सुनो सुख पावे कितना कहीं हो हम दिन भर बैठल रही हो सुख पावे कितना कहीं हो हम दिन भर बैठल रही हो तो लवर कहता है जन लभरवा है एक कहता कि तारा के पहले देखल रही तू श्रद्धा कपूर नियन रहो अब तू एकदम अब तू एकदम मोट डाट हो गल बड़ो कहला कि श्रद्धा कपूर जास हुर बोल कैसे हो गइलू कि श्रद्धा कपूर जास हुर बोल कैसे हो गइलू रंगदारी मिजाज में डांस करना है चपक के नहीं हम लोग का स्टाइल अलग है दूर दूर से ऐसा डांस कर दीजिए कि देखती रह जाए लेकिन दूर दूर से पास सटे तो ना बबना तलाके सैये के बेलन रोटी खइलू तलाके सैये का हो गया अच्छा एक बार खाली डांस कर दीजिए भेज देंगे आपको तुरंत ठीक है कि गोरी तनी है नया बहो प्यार वाली बात हो गोरी तनी है नया बहो प्यार वाली बात हो कैसे हो भाई कथा पहले तो इनके जैसे रहलू तू हो घाटा कटा संजय खेसा